एक तो मेरे छोरा नै खाई बैठी है, अर ऊपर तै या जबान लड़ावै है, our new kilo kilo दूध घालेगी लोगां नै, तो पड़गी पार म्हारै तो। रांड नै कुत्ती कहणी कोनी आंदी मन्नै, सीधी। जीतू, तू म्हारे घरां ना आया कर। के बात होगी भाभी? ना, किमे कोनी होया। तो बात तो बता। ताई, भाभी। हाँ। लो, इसमें लस्सी घाल दो और इसमें दूध घाल दो। ले आऊँ। ले। इस राम का भी भाई दूसरा दिन का काम हो गया बरसण का। ले है जिबे बरसण लाग ज्या है। माँ। कित चाल पड़ी? किते नी, आगे के तम? ना, मेरा भूत आ रह्या सै। दिखदी कोनी तन्नै खड़ी भी आ ली घर नै। घणी बार ला दी, मैं तो ज्यातै पूछूं थी। के बात, मेरे बिना किमे काम कोनी होंदा के? घर तो आड़ै ही था, मैं के लिए जा रही थी बाहर तो। ना माँ, एक बात करनी थी मन्नै थारे तै। दो कर ले, बता। फिर मन्नै थोड़ी शर्म सी आवै, बताऊं के रहण दूं? अरे ओ शर्म की बच्ची, शर्म आवै सै, बात है ना वा बता दे मन्नै, न्यू उलझावै ना। वो भाई जीतू कोनी आया करै अपणे? हाँ। वो मन्नै कुछ ठीक कोनी लागदा भाभी गेल्या। ठीक कोनी लागदा भाभी गेल्या? अरे के बोलण लाग रही है अकल की दुश्मन, न्यू तो देख ले, सोच समझ के बोल लिया कर। माँ, मन्नै कुछ देख्या होगा जदे मैं बताऊं तमनै। इसा तन्नै के देख लिया, के बिजली पड़गी? माँ, दोनों हंस हंस के बतलावैं थे। हंस हंस के बतलावैं थे? हाँ। देख, कोई बात रही होगी तो हांसी तो आ ज्या है, के बात होगी? बेरा नी माँ, अर तू आधी किलो दूध घाल्या करै ना? हाँ। आज भाभी नै 1 किलो दूध घाल दिया उसकै। 1 किलो दूध? हाँ, न्यू बोली आधी किलो मेरी तरफ तै पी लिए तू, माड़ा होण लग गया। मेरी तरफ तै? हाँ। हे भगवान, मेरे पीठ पीछे ये काम होण लाग रहे हैं, मन्नै बेरा भी कोन्या। फिर माँ, जदे मैं तमनै बताऊँ हूँ, देख लियो इब आगे तमनै के करणा है। अच्छा, तो इब मेरा मुंह माथा फूकण लाग रही सै, जिब घर का बस न्यू है ना भी असल बदनामी होण आली सै जिब। फिर माँ, मन्नै तो आज ही देखे थे, आज देखदे तेरे आगे बताए दी। रहण दे, मन्नै न्यू लागै बेरा तो तन्नै पहलां का ही सै, पर मेरे आगे बताई कोन्या तन्नै, तू भी असल है छप्पन छुरी। ना माँ, मन्नै आज देख्या था अर मैं थारी बाट न्यू ए देखूं थी, मैं माँ कानी आंदी माँ नै बताऊंगी। फिर तन्नै देखे थे उस टाइम किमे बात थी, तो तू के किमे जाके कह कोनी सकै थी, धमका देंदी जाके उसनै। माँ, इब तम धमकांदे सुथरे लागोगे, मैं धमकांदी सुथरी कोनी लागूं, मैं छोटी हूँ दोनुआं तै। फिर छोटी सै तो अक्सर की तो बात कही जा है, छोटा तो इसका मतलब कोई बड्डा गलती करै तो उसनै कहवै ना के किमे। फिर माँ पाछै तम भी मन्नै धमकाओ our new कह दे बड्डे सै, मैं क्यों बोली? अरे ओ महान मूर्ति, डट जा, मैं आपे देख ल्यूँ किस सै वा। वा भीतर काम लाग रही है। देख, इसनै तो मैं देखूंगी, घणा दूध घालणा आवै है ना इसनै, डांगर संभालै जिब बेरा लाग्गै इसनै, काम की तो कहंदे मौत पड़ै है, फिर मेरे तै यो काम बणदा कोन्या। काम तो सारा तू करै है, अर के मैं करूं? उसनै के जोर आवै है, आधी किलो के चाहे 1 किलो फालतू घाल द्यो। क्यों? खेत में जाके रोटी लेके आवै जिब बेरा लाग्गै उसनै, दूध कूकर घाल्या जा है, इसकी तो ना। आज देख ले तू। ज्योति! ज्योति! ए ज्योति! देख। बेरा नी माँ कित बड़ रही। हरामण आंधी हो तो। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, सहमी आके बात कर माँ तै। न्यू बता, किसे दिन खेत में जाके देख्या है, भरोटी कूकर आवै सिर पै उठा के ल्यावै जिब? माँ, जाण तो लाग रही खेत में। जबान ना लड़ावै, जितना पूछूं उतना बता दे। जाण लाग रही, किस दिन गई है? कद गई थी भाभी? एक बार गई थी और उस दिन भी आंदे बोली, मेरे बुखार हो गया, मेरे पाँव दुखैं हैं। फिर पूजा, बारिश में गई थी और पैर बड़कण लागे तो इसमें मेरी गलती थोड़ी है। हाँ भाभी, बारिश में तू ए जावै, हम के कदे बारिश में जावां हां? यार, रोज की पाणी में गली को डोडे हम भरोटी ले ले। इतना बरसै है, अर रोज का बरसै है यो। हम भी जां, म्हारै तो कोनी होता किमे, तेरै किमे न्यारा ही हो जा है के? चल छोड़ इस बात नै, न्यू बता, वो जीतू आया था, के बतलावै थी उसतै? माँ, उसतै के बतलाऊं थी, वो तो दूध अर लासी लेण आया था। दूध अर लासी लेण आया था, फिर दूध वो जो आधा किलो फालतू घाल्या, तेरे बाप के घर तै आया था वो? माँ, आधी किलो फालतू, जितना लेके जाओ उतना ही घाल्या था मन्नै। भाभी, झूठ ना बोलै, किलो दूध घाल्या था तन्नै, अर मन्नै अपणी आंख्यां तै देख्या था। पूजा, तू तो थी भी कोनी धोरै जिद मन्नै दूध घाल्या, अर आधी किलो ही दूध घाल्या था मन्नै, माँ नै बता रखी मेरे तै। देख ले माई। ए ओ, एक तो मेरे छोरा नै खाई बैठी है, अर ऊपर तै या जबान लड़ावै है, our new kilo kilo दूध घालेगी लोगां नै, तो पड़गी पार म्हारै तो, तेरै घर तै कोनी आंदा, आई समझ में तेरै? के बात, म्हारा घर उजाड़ेगी के तू? पूजा, यो घर मेरा भी है, दूसरा कोनी। तेरा तू अपना सोच नै, नू किसे की में डिगावे कोनी, बता आधी किलो दूध लिया कर दे, किलो क्यां तै घाल्या तन्नै आज? पूजा, मन्नै किलो दूध कोनी घाल्या, मन्नै आधी किलो ही घाल्या था। नू बता, देख ले माँ, आपकी बात ऊपर कोनी आण देवे या। उस तै बतलाण का के मतलब था तेरा? वो दूध किमे लासी लेण आया था घाल्या, अर पार बुलावै है उसनै, अड़ै खड़े रह के खी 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 खी, विधवा सै तू विधवा, नू देख ले। माँ, मन्नै बेरा मैं विधवा हूँ। अरे वो कोनी बतलाया, मन्नै दूध अर लासी जरूर पकड़ाई, वो लेंदे चला गया। तो ये झूठ बोले है के? इसने अपनी आंख्यां तै देखा सारा किमे। तन्नै नू बेरा तू विधवा है, मेहंदी क्यां तै ला रखी फेर? अच्छा, मेरे तो सारे लाल हाथ कर रखे माँ। इब समझ में आई, या उसके नाम की लावै सै। माँ। हैं? के बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ। अरे मेरी बात सुन ले, आज तो या बात सुन ली है मन्नै, आगे तै जे इसी बिसी किमे बात सुन ली ना, तो जिंदी नै गाड़ दूंगी, जिंदी नै। बेरा भी कोन लागेगा किसे नै कि इस घर में ज्योति नाम की बहू थी। ना माँ, आगे तै थाम ए घाल दिया करियो दूध दाध। हाँ। कोनी घालूं। अगर जे हम घर नै नहीं आं ना, तो कह दे घर नै कोन्या माँ, आओगी ना जिब ले जाइए। बाद में ले जाएगा। पर ये नू कह दे तो फिर बतलावे कौन? अपने दुख सुख भी बतांदी होगी, मेरी सासू मेरे गेल नू करै है, तेरा भाई तो चल्या गया, मैं किसके सहारे जीऊँ, कोई सै भी कोन्या, यही बतलावे के? माँ, इसी कोई भी बात कोनी, थामनै गलतफहमी हो रही है, क्या है बात की? ओ, ये सिर में धोळे आ रहे हैं, नू कोन्या आ रहे ये। ठीक सै ना, उम्र ले राखी है, जिब आए सै, कदे तू नू सोचे गाम में धोळे हो गए ये। ठीक सै माँ, आगे तै थाम ए घाल दिया करो। अर एक काम करया करो, बाहर जाओ ना, तो बाहरले गेट का ताला लगा जाया करो, ताकि कोई भीतर ना बड़े। इसतै जबान तो जितनी मर्जी से लड़वा लियो या, सामी सामी जवाब तो जितने मर्जी दवा लियो इसतै। बहुत सुन लिए मन्नै, बता दिए तेरे तै, आगे शिकायत का मौका नहीं आणा चाहिए। अच्छा, मेरे खातर बढ़िया सी चाय बना ल्या। चल, चल, चल। मैं नू कहूँ माँ, गाल में लुगाई देखै, नू सारा का सामी बाल ना पाड़्या कर। देखण दे, उननै बेरा है सारी बातां का, जिसी या कुलक्षणी सै हरामखोर। और नू कहै है, बाहर तै ताला मार जाया करो, ओ टेढ़ी के अपनी घणी ऊंची है, इस पर कूद आवा कूदणिया तो। तो इसनै के बेरा? देख, मन्नै तो बेरा ही कोन था, इतनी सूधी छिपकली दिखण आली या, इतने जी गिट्टा है। ठीक सै माँ, इब तो आराम कर लियो, आ जाओ। आराम तो मैं कर ल्यूंगी, तै घर नै रह है, मेरे देख बाहर का काम भी हो जाए, सत्संग में भी जाणा पड़ै है। घर नै ध्यान राख्या कर इसका, या के करै है, कौन घर नै आवै है, किस तै बतलावै है, तेरी जिम्मेदारी सै या। ठीक सै माँ। ठीक सै माँ, देख उसनै कह तावली तावली चाह बणा ल्या, अर चाह गेली नू करिए बिस्कुट धर ल्याइए। ठीक सै माँ, ल्या। ठीक सै माँ, बाहर बैठी सूं मैं। माँ, आज तन्नै ऐसा ही धमका दी, इब घणे दिन तक बोलै ही कोनी गी। अर मैं नू कहूँ, भाई राकेश नै भी जाए घणे दिन हो गए, कद आओगा, फोन फान आया हो तो। ए, राकेश घर नै आ जाए ना, तो मेरी सारी भड़क खत्म हो जाए। इसनै भी नू डर रह जा कि भाई देख, बराबर का देवर सै घर नै, अर वो इन बाहरल्यां की हिम्मत कोन्या होवै, जो घर नै आके इतना बतला जे घर की बहुआं गेल। हाँ माँ, उननै भी भाई जीतू नै भी नू छूट पा रही है कि इसका भाई सै, वो बाहर जा रहा है। ए, आ जा ना, मैं तो नू सोचूं हूँ, ये केस का मुंह का मुंह देख देख के, देख देख के ना बिरान माटी हो रही सै, सवेरे दिन खराब हो जाए है। मेरे तो इसकी शक्ल देखदे ही, क्यों, वो दिन याद आ जा है, जिस दिन या छोरे के गेले गई थी और मेरा छोरा मर लिया एक्सीडेंट में, पर या कलमुही ए कोन्या मरी। आए माँ, मैं नू कहूँ, उसमें भी मन्नै इसकी किमे साजिश लागै है। नहीं, या कोन मरी, इसा भुंडा एक्सीडेंट होया था, गैल या भी मरणी चाहिए थी, इसकै तो खरोच भी कोनी आई। बेरा कोन्या, भगवान भी कौन से रंगां में राजी रह सै। अरे मारणा ही था, किसे की जान लेणी थी तो इस कलमुही की ले लेंदी, मेरे छोरे नै तो और ब्याह लेंदी मैं। और के माँ, ठीक कह तू। मन्नै लागै इसमें किमे दाल में काला लागै है। के दाल में काला लागै है, दाल पूरी काली सै। हाँ, ये जो तन्नै बात बताई है ना, ये मेरा छो तो चढ़ै है अर उतरै है, जी तो इसा करै था ना, उसके घेटी में गूठा ही दे दूं, जड़ै छोरा गया, उड़ै इसनै भेज दूं, रांद कटेगी। माँ, घेटी में गूठा तो दे दे, तड़कै गाम आले के कहेंगे? नू कहेंगे, इननै बहू मार दी। ए, देखी जाएगी, गाम आळां का हमनै ठेका कोनी उठा राख्या, ना गाम आळे रोटी दे के जां। इब तो मन्नै बस एक के बात की चिंता रही जा है, राकेश आ जा घर नै, तो कोई बढ़िया छोरी देख के अर बढ़िया आली बहू ले आऊं घर में, तो इस कलमुही तै भी पैंडा छूटेगा, इसकी शकल कोन देखणी पड़ेगी मन्नै घणी सारी। फिर माँ, फोन कर लिया करो ना, आगे तो आपां नै बेरा वो कोनी करै फोन। बेरा नी किस काम में उलझ रहा सै। के काम में उलझ रहा सै, पर वो भी आपकी जगह सही है, काम धंधा भी तो करना ही पड़ेगा, नहीं तो यो घर कुकर चालेगा। उस आळे पीसां तै घर चालण लाग रहा है, नहीं तो किलड़े में तो के है, यो राम बरस जाए तो पक्की पकाई फसल खराब कर दे है। हाँ माँ, पहला भाई था जब तो सही घर चाल्या करदा, अर इब तो इसे नै संभालना सब किमे। जिब्बे तो संभालण तो लाग रहा है बेचारा। वो तो बेचारा देख खेती भी संभाल्या करदा, नौकरी भी करया करदा। इब इस पर तो एक ही काम बणा, के तो खेती संभाल ल्यो, के नौकरी कर ल्यो। अरे यो किमे दो अक्षर पढ़ रहा है, जिब नू सोचां हां बाहर नौकरी करै है, इस पर भी घणा खेती बाड़ी आळा बोझ कोन्या गेर दी। अपणे हाथ गोडे चालै है, इतना कर ल्यां हां। पी ले माँ चा। के बात है? चाह बणावै थी कि फिर बना खिचड़ी होगी थी, जो इतनी बार लगा दी? हैं? देख। इसकी माँ धोरै फोन करना पड़ेगा, उसनै नू कहूंगी, इसनै सुथरी ढाल समझा ले, नहीं तो मैं समझाऊंगी ना, तो और ढाल समझा दूंगी मैं फिर इसनै। माँ, चाय पी के देख, कितनी चीनी ठोक रखी है। या तो सुगर करके मानेगी, या नू सोचै नू तो मैं इन्नै मार कोन्या सकदी नै, करके सुगर, अर आगे मरेंगी, रांद कटेगी इन्नै, सिड़ सिड़ मर जाएंगी ये। ये उरै क्यां तै बैठा है? कदे खेत में बैठा करे तो कोन्या, किमे परेशान सा ही लाग्या मन्नै तो। अरे बेटा। ताई राम राम। राम राम तो चोखी, उरै क्यां तै बैठा है? बस के करां ताई? अरे खड़ा तो हो ले, इबड़ मैं कड़ै बैठूं तो उस खोरा पे बैठ गया। के हो गया ताई, बता। अरे मेरा तो क्या होना था, हो तो तेरा रहा है। नू बता, घर बार छोड़ के उरै आके बैठा है, के बात होगी? के बताऊं ताई तेरे तै, मैं तो लाठी भीत बिचाळै फंस रहा हूँ। लाठी भीत बिचाळै फंस रहा है? अरे ऐसा के हो गया? इन बात नै घुमा फिराण लाग रहा, सीधी सीधी बात बता दे नै। घुमा फिरा के या सै ताई, घर नै रह सै कलेश, ठीक है, बहू नू नै कलेश राखै, माँ गेली कलेश राखै, मेरे गेली तो फिर मेरा गाँव था तो खराब होणा ही होणा था। माँ गेली कलेश राखै है, इसी के भुआसा ले आए तम जो थारे बल में कोन्या आती? बल में के, करड़ा काम हो रहा सै ताई, किसे बल के कोन छोड़े। चल छोड़। माँ का बल बोलूं तो फंस गया, बहू का बल बोलूं तो फंस गया मैं तो। नू बता, गलती किसकी है? तेरी माँ की गलती है या तेरी बहू की? गलती तो बहू की है ताई। हे बावळा, बहू की गलती है? तू इतना कुछ सोचण लाग रहा है, दो धर रेपटां की, जो अकल ठिकाणै आ जाएगी। बहुआं नै तो जूते की समझ राखै नै, जिबे काम चालै है, नू कोन्या चालता नै, सिर पर बिठा लोगे ना तो नू ही नाचेंगी। ये सारी कहण की बात हो ताई, कहण में अर करण में घणा ही फर्क हो सै। क्यां तै कहण की बात होवै सै? देख ले, एक तो वो म्हारै सै ही, अर दूसरी राकेश की बहू नै और आण दे, आगे आगे ना भाजै तो काम कर देणी, के हिम्मत हो जा जो मेरे सामी बोल जाएंगी। ताई, घणी दबंग पाकण की जरूरत कोनी। एक थारै सूधी आ रही सै ना, तो नू कोनी दूसरी भी सूधी आवैगी। पांचों आंगली एक सी कोनी होया करै। के बात, इसे गाम में रहवै है ना तू, देख लिए, राकेश आली नै आण तो दे। ताई तो नू ही दबंग रही सै अर नू ही दबंग रहवेगी। यो दबंगगिरा तो नू ही रहणा है अर नू ही चालेगा। बहुआं नै कुकर बल में ल्याणी है, वो तेरी ताई नै दाऊं बेरा सै। ठीक सै ताई, देख ल्यूंगा टेम आण पै। आड़े ठीक सै। अच्छे अच्छे लोग भरे पड़े हैं, बता, बहुआं अपणे काबू में कोन्या रहती। अर मन्नै कह है, संतोष कह दिया इसनै, सारयां नू कोन्या, तेरी माँ की ढाळ जो बहुआं के दब के रहवै है। ताई, भाभी। हाँ। लो, दूध घाल दो। जीतू, तू म्हारे घरां ना आया कर। के बात होगी भाभी? ना, किमे कोनी होया। तो बात तो बता। जिद मैं कहण लाग रही, म्हारे घरां ना आया कर। और दूध गलत सूं के मैं? मैं नू कोन कहंदी तू गलत है। भाई, कोई कमी दिखे है? मेरी बात नै समझण की कोशिश कर जीतू। अगर थमनै दूध ले जाणा है तो घर का किसी और आदमी नै भेज दिया कर, बस तू ना आया कर। तो वा बात तो ठीक है, लेकिन थोड़ा घणा बताओ तो सही। भाई, मेरे मन में भी नू हो के इसा के हो गया? तेरे मन में किमे हो चाहे ना हो, बस मैं तेरे तै एक बात कह दी ना, म्हारे घरां कोनी आणा तो कोनी आणा। चलो ले भाभी, फिर डोली धर ले। हाथ जोड़ूं मैं, इस डोली नै तेरी ताई हो ना, जिदे लेके आ जी, अर तेरा बहुत बहुत भला होगा। तू आड़े तै चल्या जा। भाभी, कोई कारण तो बता दे। जीतू, मैं के कारण बताऊं? जिद मैं तेरे तै एक बार कह दी, इस घर में है ना, मेरी सासू हो ना या मेरी नणद हो, जिदे आया कर। नू तो सै कोनी कि मैं पहली बार आया हूँ। मैं के समझाऊं तन्नै, तू पहली बार आया है या बार बार आवे? मैं खाली डोली तो धर लेण दे। ना, तू ले जा अर जा, चला जा, तेरी ताई आ गई ना और। चलो ठीक सै। ऐसा के हो गया भाई? देख, बेचारा कितना भला आदमी है, पर आज इसतै भी ये बात कहणी पड़ गई, जोण सी ना कहा करूँ। पर मैं भी के करूँ, मजबूर हूँ। यो कोन समझै कि वे माँ बेटी किसी हैं। कोई ना, वा आओगी ना, जिदे आ जाएगा दूध लेण तै ही। देख, ये कासण मांजणे सै, खेलणा कोनी इनका गेली। लाग रही सै, कदे उठा के नू नै धर दे, कदे नू नै धर दे, बता। काम करदे नहीं, बड़ा जी काली पावै इसका। या तो सारा ही काम नू करै है, कौन सा काम दाऊ करै है? रोटियां की कह दे तो उनकै नू लागी रह, जणू इनकै दर्द होवै है। बेरा कोन्या। ए। दीप कंधे दे, इसका मुंह देखिए एक बार। स्टील के सै ये, अपनी तरह नहीं, ये इसके अपने जैसे बण रहेगा तो उनके ढाळ कोन्या, जो इनकै दर्द होगा किमे, दाऊ रगड़ के मांज ले इननै। आए माँ, नू कहूँ, या चुंदड़ी तेरी कोनी ओढ़ रही के? देखिए, तेरे आली लागै मन्नै तो। और अपणे आली ये बदसगुनी है जो इसके मायने भी तो गेरेगी या। बेरा कोन्या, कौन सी टाइम घड़ी थी जो मैं इसनै पसंद करके आई अर ब्याह के ल्याई इस घर में। उस दिन नै ना खूब कोसूं हूँ मैं, कुकर ना कुकर करके टाल हो जांदी तो आज मेरा छोरा जिंदा होंदा। बस ये कहंदे आंसू टपकाण लाग जा, और किमे काम में कोनी। एक नै तो खागी, हमनै खाओगी के तू मनहूस? रोण के सिवा किमे काम में कोन्या। देखे जी भी बस टेसुए बहाणे हैं। सच्ची माँ, इसकी वजह तै पूरा दिन खराब हो, दिमाग खराब हो रहा है। सिर में दर्द होण लग गया मेरा। हाँ। ए। राकेश। बेटा। खुश रह, खुश रह। के बात, किमे फोन फान भी कोनी करया तने? फोन के करूं मैं? के बात है? अच्छा, सरप्राइज कोनी देना था? सरप्राइज कोनी देना था? और? भाई, हम तो जमा राजी हो गए तन्ने देख के। हाँ? और म्हारी तो सद्बुद्धि गुम होगी, एकदम डरा और दी, जे मेरा हार्ट फेल हो जांदा तो? अच्छा, मैं राजी कोनी होया तमने देख के? तो राजी तो है, नू के डरा कर है, तने बेरा कोनी तेरी माँ का कितनी वो सा है। देखिए भाई, कालजा क्यूकर करण लाग्या माँ का। इसा कालजा कमजोर कोनी माँ का, दबंग लेडी है। नू तो इसने बेरा है ना सारा मेरा, ज्यूकर मैं रहूं सूं। अरे, सारी बात छोड़। हाँ। नू नू, या कौन सा है? तेरे सेती काम करा है के? मैं बताऊं, मेरे गेल्या काम करया करती। करया करती। इब छोड़ दिया, इब तेरे सेती गाम देखण आई होगी घूमण खातर। गाम देखण को नहीं, रहण खातर आई है। ओ पागल बेटा, नू क्यूकर राख लेंगे किसी बेगानी जाई ने। अरे मन्ने तो नू लागे इसका ब्याह भी कर राख्या, मांग भर राखी देख इसकी। अरे ब्याह कर राख्या है इसका मेरे गेल्या। तेरे गेल्या? मेरे गेल्या काम करया करती, हम एक दूसरे ने पसंद करया करते। अर ब्याह कर लिया हमने दोनों ने। भाई। तू बावला हो रहा है, किसी बावली बावली बात करण लाग रहा है, ब्याह कर लिया तने? के करया तने यो? ब्याह करया है और हम के करा थे? अरे भाई, तन्ने माँ के अरमान जमा ए कोनी दिखे? माँ के अरमान ले रही थी, अक छोरा का ब्याह में नू करूंगी, नू करूंगी। तन्ने तो सारे अरमानां पे पानी फेर दिया भाई। अरे अरमान तो देखी जा, मन्ने के के सोचा था, तन्ने तो म्हारी इज्जत माटी में मिला दी। तेरे बाबू का कितना नाम था, जे किसी ने बेरा लाग गया, के कहेंगे? अरे फलाने का छोरा ने देख, विजय का छोरा ने इसा काम करया, के देख ले, ब्याह करके बाहर ते ही ले आया। के अरमान रह गए? सारे किमे रह गए। अरे गाम राम का ब्याह में जा जा के बालकां के लाडू खा राखे हैं, अगली 100 बात सुनावेंगी। या टेंशन से के? लाडू वाली? अरे तो फिर के बात होगी? लाडू की टेंशन से, पार्टी कर दियो, पार्टी में खूब खुआ दियो जिस जिस तै खुआना है। अरे खुआण की बात कोनी होंदी, इब वे खा भी जाएंगी और दो चार बात भी सुनाऊंगी। अरे भाई, मैं एक बात बताऊं के तने? हाँ। उसका रामफल का छोरा ने ब्याह करया था ना भाज का, जद माँ उसने कह आई थी, अरे माँ उन आगे के मुंह दिखाओगी? तो अरे मन्ने भाज के कड़े करया है, मैं तो धूमधाम तै करया है ब्याह। के धूमधाम का करया है? देख, एक मिनट, जे तने ब्याह ही करना था, कम से कम मेरा मुंह माथा फूक देंदा, मन्ने बतांदा, मैं जाके देखती, इनके घर क्यां ते बात कर लेंदी। अरे बेरा कोन्या कौन सी जात बिरादरी किसा तै उठा के ले आया इसने। हे भगवान, ये जात बिरादरी बांस के छोड़ेंगे। बांस के के छोड़ेंगे, सही कहूँ हूँ। कंपनियां में कोई जात पात कोनी देखता। ओ, कंपनियां में कोन्या, गाम से यो गाम, शहर की बात अलग होवे से। कोई सौ रीति रिवाज होवे है, जात पात देखी जा है। ए माँ, भाई भी घणे दिन बाहर रह लिया, इसका बाहर की हवा लाग गई। रुक जा, तू बीच में ना बोल्या कर। कोनी बोलदी भाई। छोटी से अर कती दादी बनन हो रही है। छोटी से। भाभी, ठीक सो ना? जा, ले जाओ भाभी। नई बहू का स्वागत करे करे, थारे घर में आकर देखा तो क्या हाल हो रहा है? ले जाओ, ले जाओ, ले जाओ भाभी। देख, इसकी तो जुबान भी चाले है। इसने नू कोनी बेरा भी मेरे सासू लागे है, तो ढंग तै किमे जवाब दे दे। लागे सासू, तो माँ कोई आओ है ना, तो नू थोड़ी बोल्या करे तेरी की ढाल। तो तेरे की ढाल मन्ने नू बता दे, कम से कम मन्ने बता देंदा फोन करके, तन्ने किमे बताई, जे किमे थोड़ी बहुत तैयारी भी करूँ और तो, और तैयारी भी किस नाम की करूँ, कि मेरे मर्जी तै ब्याह हो रहा है। अरे भाई, तू पसंद करया करदा ना, माँ ने बता दे, इसे गेल्या ब्याह करवा दे तेरा। अरे मर्जी की बात कोनी, अचानक हो गया यो। मैं तमने के बताऊं इब? भाई। हाँ, अचानक ने के फांसी खा थी या, जो उसकी जान बचाण खातर तने यो काम कर दिया। तम फांसी समझ लो माँ। समझ लिया। अरे बने, नू नहीं करया करन, आगे नहीं बे। अच्छी ढाल रहो, हंस हंस के बात करो इससे। हाँ, हंस हंस के तो बात मैं देख लूंगी, पर तन्ने मेरा भी बेरा सा ना कि मैं गलती मेरे ते सुहान कोन्या होती। घर में रहना मेरे हिसाब ते रहो, कड़े नू ना हो अपना आली चलावे। इब तम गलती मान लो चाहे किमे मान लो, मन्ने कर दी ना, तो इब इसने समाधान तो करो इसका। तो समाधान क्या होगा? इब तू ले आया इस घर में, धक्के मार के काढ़न ते तो रही, तू ब्याह करके ले आया सै, और मन्ने के जेल में जाना सै तो तन्ने काढूंगी। मन्ने बेरा था, मेरी माँ पर नू तो भरोसा है मन्ने। अरे भाई, धक्के मार के काढांगे, म्हारी ये बदनामी है, नू कह देंगे छोरा तो ब्याह करके ले आया था, अरे इन्ने घर तै काढ दी। तेरी जुबान बहुत चलण लागी छोरी। ओ, कोनी बोलदी। समझदार होगी भी या, आई समझ में। मेरी बेटी सै या, जबान तो आवेगी। तो मेरे तै छोटी सै या। फिर छोटी सै ना, किमे गलत कोनी कहंदी, राह सर की बात कह, कौन सी गलत कही इसने, नू बता दे। चलो ठीक सै, यो स्वागत करें। सारे अपने अपने काम करां सैं, बेरा ही कोन्या। ले संतोष, तू तो बेरा कोनी अपने आप में के बनी बैठी थी, और तेरी औलाद तेरे तै बगैर पूछे ये कांड करण लाग रही है। हाय माँ, घर में एक सांपण तो थी, ये दूसरी और आगी। फिर दूसरी आगी, तू तेरी माँ ने जाणे कोन्या, जिस ढाल वा आगा आगा पाणी भरे है, डरदी कांपदी फिरे मेरे तै, उसे ढाल या फिरेगी। इब इसने बेरा कोन्या ना, नई नई आई सै। अरे माँ, शुरू दिन तै दाबी राखिए, नहीं फिर पर लिकड़ जाएंगे इसके। क्या तो निकड़ जाएंगे, मैं तो सूं ही सूं, रही खही तै भी तो सै, तेरे ते भी तो शिक्षा दे राखी है। हाँ। सुन मेरी बात, किमे काम धंधा करण की जरूरत ना है, एक तो वा थी है, दूसरी और आगी, आपे संभाल लेंगी। और किमे कह दे तो मेरे ते बता दिए। दुरानी के चक्कर में कासण भी नो छोड़ देगी। कोई बात ना, ये वा भी नू सोचेगी, ले, डर बे बिठावांगे उसके भी, पर आराम तै, एकदम तै नहीं। जीजी, माँ किस तरह बात करे थी मेरे तै? अर मैं तो नई नई आई थी, लगा लियो ब्याह के। ए, कोई बात ना, माँ का है ना, तू एकदम तै आगी ना, तो इस वजह तै गुस्सा होगी। अर तू ज्यादा दिल पे ना लिए माँ की बातां ने। वो के है कि राकेश बता देंदा ना, तो माँ भी अपने पूरे रंग चाव करती, दाऊं ढोल धमाका तै ब्याह के ल्यावे। अर इब एकदम तै आगे, तो इस वजह तै माँ थोड़ी ही वो होगी। न्यू बताओ, न्यू के घणे दिन होगे, तो इब कर लेगी खाणा पीणा, किसने बुलाओगी, किसने नहीं? ए, मानूं तेरी बात है भाई, इब खाणा पीणा कर लेगी। देख, एक तो ब्याह मांडे उस टाइम पे का खाणा पीणा होया करे, अर एक इब बहू आया पीछे खाणा पीणा करेंगे तो थोड़ा असभ्य सा कोन देवे। तो इस वजह तै ना माँ थोड़ी ज्यादा गुस्सा हो रही है। अर माँ भी तो न्यू चाहे कि मेरा भाई देख, लाड प्यार तै पाला था, पढ़ाया लिखाया, बाहर भेज्या नौकरी करण तै, अर फिर वो बहू लेके आ गया, तो कोई भी हो माँ बाप, तो एक बार तो गुस्सा आवे ही है। वो तो बात सही है थारी, लेकिन ये तो सोच का फर्क है। ना ना, माँ की सोच बहुत सही है, अर तू ज्यादा दिल पे ना लिया कर माँ की बातां ने। इब तो तू नई नई आई है, कोई बात ना, माँ ने स्वागत ना करया तो मैं कर दूंगी। अर वो भी मैं के कर दूंगी ना, माँ पे ही करवा दूंगी। क्यों, थारे के हो गया? ना, कुछ ना, बस न्यूए। अच्छा, न्यू बता, थारा घर परिवार में कौन है? घर परिवार में मम्मी है, भाई है। पापा? पापा तो कोनी। अच्छा, कोई बात नहीं। भाई की शादी हो रही है? हाँ, दो बालक है। तो ठीक सै। अरे, भाई और मान गए थे के इस रिश्ता ने? हाँ, भाई तो मान गया था। फिर तो ठीक सै। अरे बेबे, वा बात है, थोड़ा ओला पड़ता का ध्यान रखिए। ठीक सै, अपना ख्याल रखिए, हैं? ठीक सै। और नया माहौल है घर का, थोड़ा दिमाग प्रेशर ना घेरिए, कदे न्यू सोचे भी बेरा कोनी के करेंगे, के नहीं है। टेंशन ना करो, सारा घर संभाल लूंगी मैं। अच्छा। और रोटी टाइम पे खा लियो। मैं तो खा लूँगा। राकेश? हाँ माँ। के बात बेटा, कड़ा बैग उठा लिया तने? जाऊँ मैं। जावे है? और? किसी बावली बात करण लाग रहा था। हाँ। कल तो आया है, तू भी चालदा बण्या। के करूँ, ड्यूटी का काम इसा है माँ। फिर भाई, ये भी इतने दिन में आया था, कम से कम छुट्टी लिया कर। अरे घणी नहीं तो 4 दिन की तो छुट्टी ले ही लिया रे। 4 दिन में के हो जाएगा? पाछा जी भी कोनी करा जाण ने। हाँ, हाँ, जी तो इब जिसा तेरा करण लाग रहा है, उस टाइम करता? जी तो तेरा इब भी कोनी करता, मन्ने बेरा, मन्ने मार के जावे सै तू। हे भगवान। अर माँ? मैं अर मेरी माँ ने मार के जाऊंगा, हैं? मैं न्यू कहूँ चाहे मेरी उम्र लग जाओ मेरी माँ के। बस कर बेटा, के बोलण लाग रहा सै तू? क्यों इसी बात करके तू वो पुराणा दिन याद दुआवे सै? एक बेटा खो चुकी हूँ, दूसरा बेटा खो दिया ना, तो जीण की भी हिम्मत ना रहेगी मेरे में, जिंदे जी मर जाऊंगी मैं। या बात सोचूं ना, सोचदे ने भी रूह कांपे है मेरी। आज तो बोल दिया या बात, आगे तो ना बोल दिए। इब खुद भी रोवे है और मन्ने भी रुआवेगी जांदे ने। तू बातें इसी करण लाग रहा है, के करूँ मैं, न्यू बताइए। और भाई, भाई ने तो हम ही लग भूल कोनी सके, और तू किसी बात करण लग गया? कोई बात नहीं, न्यू कोई कोनी मरया करे। राकेश, ध्यान तै जाइए। ठीक सै भाभी। हाँ, देख, टाइम पर रोटी खा लिए, बेरा है मन्ने, बाहर की इसी रोटी मिले है, माँ के हाथ की चोपड़ी रोटी कोन्या मिले तने। हाँ, देख, कितना माड़ा हो रहा है, थोड़ा अपना भी ध्यान दिया कर, खाली काम काम पे ध्यान दे रखे बस। अरे खाऊं हूँ मैं, देखिए, सही कोनी। हाँ, सारे नू कह हैं, संतोष आप देखिए फूल दिया हो सै, बेटे ने देख ले। और हर माँ नू कहा करें कि मेरा बेटा तो पतला है, चाहे कितना ही मोटा हो जाओ। बातां पे तो के जानते हैं, बेटा तो मेरा ही सै, आगे गुण तो मेरा वाला यार ही सै तेरे में। हाँ, या है माँ, ठीक सै, मैं जाऊँ, हैं? ठीक सै, ध्यान से जाइए, हैं? ठीक है भाभी। पहुँच के फोन कर दिए। ठीक सै, ख्याल रखियो भाभी, भाभी ने, हैं? संभाल के रखिए। देख, रो क्यों है? ना, ये रो के के सोण सुगण करण लाग रही सै तू? तन्ने नू कोनी दिखदा? छोरा बाहर काम पर जाण लाग रहा है, तेरी मनहूस शक्ल आगे लेके आणा जरूरी था के तन्ने? माँ, फिर इसमें मन्ने के गलत कर दिया? तो गलत कर दिया, तन्ने बेरा सै, तू निर्भाग है, म्हारे घर पे कलंक सै तू, कलंक। किसी बात करे है माँ तू ये? वे जांदे साथ। जांदे साथ के, ठीक कहूँ मैं, तन्ने सारी बातां का बेरा कोन्या। जिस दिन बेरा लगेगा ना, उस दिन कोनी बोलेगी। इसी है या निर्भाग कड़े की। मैं तो उस दिन ने कोसूं जिस दिन इसने ब्याह के ल्याई थी। इबे टेसुए ना बहावे मेरे आगे। देख ले माँ, ये भी इसा रो के दिखावे, वो सोचे है, ये इसा रो के नू दिखावे है, जणू हम इसने फांसी तोड़ां हां। बावाड़ा रोटी देण लाग रे। फिर इसके आगे रोवे है तो या के कर देगी? जच लाग रही है मेरे पे। इन्हें बेरा कोन्या, घर में तो वही होणा है जो मैं चाहूंगी, जिस ढाल मैं रखूंगी उसे ढाल रहणा पड़ेगा। अर इसा का पहला बता रखी थी, कोई भी शुभ काम कराना है, म्हारा आगे ना आया कर। अर या आगे आगे खड़ी हो जा है। ए, मरण दे, इसके तो काम यही है, रोज का हो रहा है। अब या तो हो रही है ढीठ, इसका तो किमे पल्ले पड़दी कोन्या। नू सोचा है माँ भोंके है, भोंके रह जाएगी, पर इसने नू कोन्या बेरा, माँ पाला पे आगी ने तो जीना हराम कर देगी इसका। जीजी। हाँ। थारे ते एक बात बूझूं के? हाँ, पूछ। माँ के कह थी? मन्ने किस बात का कोनी बेरा। ये रहण दे, कुछ कोनी इसा। के पूछेगी? थम डरो क्यों हो? बताओ तो सही, के बात है घर में? ए, कुछ ना, हमें वो बडणी जीजी के जाना थे, मैं और तेरा जेठ। और वो एक्सीडेंट हो गया था, तो उस बात ने लेके माँ घणी चिढ़ रही है कि उसका बेटा ने मैं खा गई। ये तो कुदरत की बात है, इसमें मेरी थोड़ी गलती है। जीजी, इसमें थारा कोई दोष कोनी, भगवान लिख राखी है ना, वो बण्या करे। दोष तो मेरा है बेबे, मैं टूटे भाग आली, वो चल्या गया, इस तै आच्छा मैं चली जांदी, तो आज मन्ने ये बात सुणन को कोनी मिले। जो भगवान लिख राखी है जी, वो ही होया करे, ठीक? थारे बस की कुछ कोन्या। अर ये भी समझेंगे कदे न कदे इस बात ने। ना बेबे, ये कोन समझे। अर मन्ने नू लागे है, भगवान भी मेरे ते इस बात की सजा देण लाग रहा है कि हाँ, मेरा सुहाग तो छीन लिया। अर इब इनके धोरे रह के ने, इनकी ठोकरां में रह के, इनके ताने सुण सुण के मन्ने भी नुए मरना है। अर ये भी एक जगह सही है, गलती इनकी भी कोनी, क्योंकि इसने भी अपना बेटा खोया अर नणद ने अपना भाई खोया। एक औलाद का दुख एक माँ ए जाण सके है। एक बात तो थम, जो आदमी गया वो तो उल्टा आवे कोन्या, ठीक है? वो जिंदगी है जिसे तरियां काटनी पड़ेगी थमने। और इनकी फिक्र थम करो ना, ये एक दिन, एक दिन सुधरेंगे, ठीक है? ना बेबे, ये सुधरो या ना सुधरो, मन्ने इतना बेरा है, मन्ने इस घर में रह के अच्छे मन्ने घुट घुट के मरना पड़े। मैं अपना मुंह तै उफ तक नहीं कहूँगी। जो ये कहेंगे, जो ये रूखा सूखा देवेंगे, वो मैं खा लूँगी। चाहे मन्ने ये जीता मारो, चाहे मन्ने कुकरे राखो, मैं उस तरह रहण ने तैयार हूँ। पर बस मैं नू देखूँ, चल बेटा इसने माँ ने खोया है, भाई इसकी भाण ने खोया, तो सुहाग तो मेरा भी गया है ना। मैं मेरी जिंदगी कुकर काटूं? थम ना करो चुप। चलो भीतर चलो। ए, ताई। के बात बेटा? मन्ने सुनी थारे बहू आगी। हाँ, हाँ बेटा, बहू तो आगी। तम ठीक ताई, इतना खर्चा लाग्या ना, और किमे वो क्या करे ना, हल्दी लागी ने फिटकड़ी, बहू गधेड़ी आण पड़ी। अरे बेटा, कोई बात ना, देख, राकेश ने पसंद थी, अर आजकल तने बेरा है, बालकां की पसंद चाले है, कौन पूछा करे है। अर देख, माँ की तो खुशी औलाद की खुशी में होया करे है। हाँ, राकेश खुश रहना चाहिए। ये तो माँ की खुशी बालकां की खुशी में आवेगी। उस दिन तो दबंग बना थी ताई। तो दबंग ने तो ताई आज भी दबंग सै, आज के हो गया? हाँ, दिखा दबंग, दबंग और नाड़ बार चौतरफ कोनी बैठी पावर। अरे बेटा। ताई, मैं भी गाम में रहूं, मन्ने बेरा गाम की हवा किस बल चाल है। ना बेटा, जिसा तू सोचा ना उसी कोई बात कोन्या। टेंशन ना ले ताई, आज चौतरफ बैठी है, कोई दिन में उड़ै इसी गली में बैठी पाओगी। ले, अच्छी बावली बात करण लाग रहा है। क्यां तै बैठूंगी, घर मेरा सै। अरे तेरे ताई ने कोई चिंता कोन्या, दाऊ बैठेगी भीतर ने देखिए। ओ तो मैं भीतर लाइट कोनी थी जिब आके बैठ गई। हाँ, लाइट सै ताई गाम में, या टंकी लाग रही है अपने भी, दूसरी कोनी। ठीक? अच्छा रे। ठीक सै ताई, इसे भुंडा मुंह कर रही थी जद पूछ ली मन्ने तो। चलो ले, कोई बात ना। ले संतोष, आज तो तू बोलण जोगी रही ए कोन्या। अर कड़े तो तू इन पर टोंट मारे थी, आज यो बातां बातां में तेरे पे टोंट मार गया। अर कौन सी गलत कह दी, सही ए कहवे है। तेरी दबंगगिरी तो जा ली, वो कह्या करे है ना, शेर ने सवा शेर टकर जाया करे है, वो ही काम मेरे गेली बन लिया। ले, किते सुन लिया ना, तो फिर तो बिरान माटी हो जाएगी। इब तो तेरी चुप रहण में भलाई सै। भीतर जाऊं दिखाई, चाह तो पीण का जी करे था। ले, तेरी छोरी किस दिन काम आवेगी, उस तै कह दिए। माँ, ए माँ। हाँ। उठ ले ना, ऊपर तक कई बार सोगी तू। ओह, ए, आँख लाग गई, के करूं? ऊपर तो आई थी मैं, कोई सा उठ कोनी रहा था, मैं के ले अड़े लेट जाऊं। ए, बूंद भी बंद होगी के? हाँ, होगी माँ, बूंद तो बंद। है, के बात? आज तो घणा ही टाइम हो रहा सै। अर ये दोनों में तो कोई सी भी उठ के चाह ना लेके आई। माँ, मन्ने नू लागे है, या बड्डणी ने ये छोटणी की फंटियां में आगी। वो सिखाण लाग रही थी ना, अर तन्ने बेरा है, उस दिन अपणे धोरै भी सिखावै थी। भर दिए होंगे कान। इसने बेरा कोन्या ना, मैं के चीज सूं। अर मेरी बात सुन, हाँ। घणी ए सुन ली मन्नै भी इसकी, अर घणी ए बर्दाश्त कर ली। नू कर, आज उसतै, ज्योति तै नहीं, भारती नै उठा के ल्या। आज तो उसकी क्लास शुरू है, उसनै कह जाके चाय बना के ल्याओगी। ठीक सै माँ, मैं कह के आऊँ। दाऊं दबड़ा के, नू कोन्या के भाई बस आराम तै जाके कह दी, खींच के ले लिए, मेरी बेटी सै तू, डरना कोन्या किसे बात तै भी। ठीक सै माँ, कह के आऊँ मैं। हाँ, कड़ै जावै ढीला सा मुंह लेके, नू वो काम कर दे, रोंदा सा गया, मरेड़े का समाचार लेके आ गया। अर जल्दी से ले आ, घणा टाइम हो रहा है आज तो। बेरा कोन्या, इनकी नींद होगी कि के हो गया, बता कुंभकर्ण नींद होगी, मन्नै तो नू लागै है, दिन सिर पर चढ़ रहा है, अर ये देख ले महाराणी अब तक सूती है। नू के घर चाल्या करै है, फेर के म्हारे घर में बरकत कोन्या होंदी, लक्ष्मी कोन्या आती, के खाक लक्ष्मी आओगी, 10-10 बजे ताईं सोवेंगी तो। ओहो, महाराणी तो इब लग सूती है, नू भी कोन देखदी के टाइम हो गया। खड़ी हो ले महाराणी, सूती रहेगी के? घर का काम कोन दिखदा तन्नै? के बात है? खड़ी होकर मेरे खातर, माँ खातर चाय बना दे। किस खातर? मेरे खातर, माँ खातर। तेरे खातर? हाँ। वो ही मैं? और कौन बनावैगा? घर की बहू तो तू। क्यों, तन्नै बनानी कोनी आती चाय? फिर चाय तो तम बनाया करो ना। इब नू कह है, आवै सै के ना? हाथ क्यों मरोड़ो फिर? मैं के कहूँ, चाय बनानी आवै सै के ना? हाँ, आवै भाभी। बनाओगी ना? हाँ, बना दूंगी। किस किस खातर? सारे खातर। हाँ, चुपचाप जाके बना लिए चाय, ठीक सै? और कई बार समझा दी है, मेरे तै जबान ना लड़ाया कर, बड़ी हूँ तेरे तै, ठीक है? हाथ छोड़ दे भाभी। हाँ, छोड़ दे, चल। बनाओगी चाय। टाइम पे चाय पीण की आदत हो रही है, आज भाई टाइम पे कोन्या दी, अर सिर पाटन होण लाग्या मेरा तो। ले माँ, चाय पी ले। चाय पी ले? हाँ। के बात? उस भुआसा नै उठाण खातर भेजी थी मैं भी, उसनै उठा दिए, चाय वा बना के ले आवेगी, तू बना के ले आई है चाय। माँ, तन्नै चाय पीनी थी ना, तू चाय तै मतलब रख नै। उठी ना है के वा, मैं उठाऊं उसनै जाके? माँ, रहण दे, तू चाय पी ले। चाय पी ले? हाँ, तन्नै आम खाणे की गुठली गिणनी। ए भाई। चाय आगी, तू चाय पी ले, लग तन्नै करै सिर दुखै, सिर दुखै है। ले, तू कहवै सै तो पी ल्यूं, सिर में दर्द हो रहा था, नू ही भड़क हो जाएगी फेर तै। पी ले माँ। देख, एक नंबर की बनाई मेरी बेटी नै चा। फिर माँ, तू तन्नै कहती तन्नै चाय बनानी कोनी आंदी, देख के बढ़िया बना रही। तो मन्नै के बेरा, मन्नै आज तक तेरे तै बनवाई सै चा? हैं, पहली बार चा बना के ल्याई है। अरे, वा रोण लाग रही है, तावली तावली। के सै यो? नू बेर कोनी निकलै, नू कर, इसनै दाव ले ले, मुंह पे मार मेरै, खत्म कर दे मन्नै जान तै, जे इस बुहारी तै खत्म होंदी हो तो। माँ, मैं तो बुहारी काढूं थी, मन्नै ध्यान कोनी करया। तू तो क्यां नै ध्यान करै है, तेरे तो एक चीज में ध्यान रह है, वो एक तो पेड़ मिटा दिए, मेरा और मिटा दे, फेर खुली होके रहिए इस घर में, सारा राजपाट तेरा ही चालै। माँ, न्यू क्यों बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ, जितना मर्जी समझा लो कि मैं समझ में आता ही कोन्या, बेरा कोन्या के समझ रही अपने आप नै। माँ, मैं कुछ ना समझ रही, अरे गलती तै लाग गई झाड़ू पैरां में। गलती तो कोन्या, ये तन्नै जानबूझ के मारी थी। वो क्या करै है ना, बाड़ में मूते तै बेर कोन्या निकलै ना, नू बुहारी मारण तै मेरा किमे कोन्या बिगड़ै। सिर फोड़ दे मेरा लेके किमे ना किमे, उस तै पेंडा छूट जाएगा तेरा। ना माँ, मेरा ऐसा कोई मतलब कोन था। अरे तेरा जो मतलब है ना, दाव समझूं हूँ मैं। नू सोचा है रोज की कह कह रखा हाँ, जे तो ऐसा करूँ तेरा घेटी में गूठा दे दूँ, मुंह फोड़ दूँ तेरा मैं, बदशिकली। दे दे ना फिर, मेरी भी के जान। बात सै माँ, क्यों लाग रही इसके पीछे? के पीछे लागी? दाव कहूँ सूं, मनहूस कड़ै की, जब भी कोई अच्छे काम खातर जाण लागूं, आगे आके खड़ी हो जा है। अच्छा, तू नू मंदिर में जा, नू ना तू बहू तै ताने मारण लाग रही है, के फायदा तेरा जाण का? तो मंदिर में जाऊं सूं, इसनै भी तन्नै बेरा होणा चाहिए ना, ये पीछे तै बुहारी काढण लाग रही, सारां के पेड़ मिटा के मानेगी या। पीछे तै अच्छा, आगे तै काढ लेवै। तो पहलां कोनी काढ सकै थी? पहलां तो इसकी नींद पूरी कोनी होई ना महाराणी की। थम टिकण दो, जित करेगी अगली काम, आगे पीछे लागी रह, किमे तू, किमे तेरी छोरी। डट जा। रुक जा। किसे बात का ना बेरा हो ना, ना बोल्या कर, चैं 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 चैं। मन्नै सारी बात का बेरा है, ठीक सै? ठीक सै, काल की आड़ी सै, हिसाब से रह ले। तो थम भी हिसाब से रह लो, ठीक सै? तो उंगली नीचे करके बात कर। या उंगली तो नहीं चलेगी। दिमाग खराब हो गया ना मेरा, तो बस रास्ता नहीं पाओगा। दिमाग खराब थारा के, मेरा भी हो जाएगा। हो जाएगा, कोनी होगा। बस करे। आई है बड़ी। सारा है ना तेरा करा धरा सै यो, तेरी वजह तै सै, अर मन्नै बेरा है, किते न किते तू सिखांदी पाओगी इसनै। के सिखांदी पाओगी? मैं रहंदी कोनी इस घर में, के होण लाग रहे के नहीं? दो दिन होए सैं आए नै, रहंदी कोनी मैं इस घर में। डट, थारे तै के मुंह लागूं सूं मैं? इब तो कोई अच्छे काम खातर जाण लाग रही हूँ। फायदा कोनी तेरा मंदिर में जाण का। तन्नै बेरा सै के? थाली नै भीतर। धर दे इस थाली नै भीतर। घणी ना बोले। मैं तो इतनी है ना, जबान नै काट गेरूंगी। नू ही बोलूंगी मैं तो। नू ही बोलूंगी। डट जा, तन्नै आके बताऊंगी मैं। आके बताऊंगी। घणे वो जबान चाल है थारी। तू ए तो सै सांप की माँ। भाभी, मन्नै के कर दिया? अच्छा, बूझे मेरे ते है, के कर दिया? भारती। फिर बेरा तो हमने, तो थारे ते ही पूछूंगी। छोड़ दे इसने, अर क्यों इसने भी तंग करण लाग रही है? माँ जो कहण लाग रही वो ठीक ए तो कहवै है। के कहण लाग रही है माँ? हूँ मैं माड़े कर्म आली, अर वो उसकी सजा मन्ने मिलण लाग रही। अर माँ का आगे न ज्यादा ना बोल्या कर बेबे, माँ की इज्जत खराब हो जाएगी। देख ज्योति, तू डरेगी ना, तन्ने इतने डरावांगे, और तू दबेगी ना, इतनी दबावांगे, ठीक सै? तो और मैं करूँ भी के? है के मेरे धोरै? तेरे धोरै के कोनी? हाथ तेरे दे राखे, पां तेरे दे राखे भगवान ने। तो फिर लाचार है किसी चीज तै? के करूँ इन हाथ पैरां का? जे इन हाथां नै सामणिया ही नहीं रहा, मन्ने संभालणिया ही नहीं रहा, तो मैं के करूँगी? जिस तरह मन्ने राखो, उस तरह मैं रह लूँगी। बताऊं के, न्यू कहा करै, भगवान लिख राखी है, वो जिंदगी तन्ने काटनी पड़ेगी। अरे इनकी ना, तू पैर की जुत्ती कोनी, बहू है इस घर की। ना, बहू थी मैं, जब तक वो मेरा खसम था ना, जब तक थी मैं इस घर की बहू। पर इब मैं इनके पैरां की जुत्ती हो रही हूँ। जिस टाइम ये पहरेंगे, उस टाइम पहर लेंगे, जिस टाइम ये काढेंगे, बगावेंगे, उस टाइम मन्ने बगा देंगे काढ के ना। ज्योति, तू अपणे आप ने पैर की जुत्ती समझेगी ना, लोग तो तेरे ठोकर मारेंगे। तू अपनी शक्ति ने पहचान। लुगाई दुर्गा बन सके है ना, तो काली बन सके है। भारती, ये चीज़ें ना सिर्फ किताबां में अच्छी लाग्या करें, जिंदगी में नहीं। अर मन्ने जिंदगी का वो मोड़ देख्या है इतनी सी उम्र में आके, जोण सा ना देख्या करें। अर मैं तेरे तै हाथ जोड़ के एक ही बात कहूँ हूँ, मेरी खातर इन तै कुछ ना कहा कर, अर माँ तै तो बिल्कुल भी ना। के सत्संग में जाऊँ हूँ, थक जाऊँ हूँ बैठी मैं तो। यो के सांग कर राख्या है, दोपहर होण आया है, इन तक तो बारी ना निकली है। हलो महारानी करै के सै? ज्योति, ए ज्योति! हाँ माँ। के करे थी भीतर ने बड़ी, हैं? माँ, वो कपड़े धोए थे, वो कट्ठे करण लाग रही थी। टाइम देखिए, के हो रहा सै? हैं? टाइम तो घणा है। धोळा दोफारा हो रहा है। इब जे घर ने कोई आ जे, के सोचे, के कहेगा? संतोष बाहर तो इतनी दबंग बनी फिरा है, इतनी इतनी बड़ाई मारा है, और घर का सांग देखिए इनका। माँ, मन्ने बारी काढ ली थी और बेरा ने के मतलब? यो मन्ने ल्याके खिंडा दिया आड़े? तो अपनी कमी ना छुपाया करे। माँ, मेरी कमी कोन छुपांदी मैं, मैं सही में मैं झाड़ू काढी थी, यो डब्बा उड़े धरया था, कूड़ा भी घाल के। के है यो? न्यू बताओ ना मन्ने। तू माने के कोन्या माने? ना इन हाथां तै पाप करवावा मेरे तै। कड़े मैं तेरी जान ले ल्यूं। माँ, मन्ने ऐसा कुछ कोन करया, और मन्ने सफाई करी थी। के सफाई करी थी? तेरे आंख्यां के सामने है ना यो? दिखण लाग रहा होगा। ये आंख्यां तेरी बट्टन है तो तन्ने किमे दिखदा कोन्या? हैं? माँ, भाई तो मैं सोचण लाग रही हूँ, बुडंगा इतना उरे ये ना, और मूस दूंगी मैं तन्ने। के बात है माँ? क्यों मारण लाग रही है? अच्छा, उस दिन तू बड़ी बोल रही थी, इब देख ले तेरी आंख्यां के सामी, इब इसने किमे ना कहूं के, बिठा के पूजा करूं इसकी? भारती, मन्ने तेरे आगे झाड़ू काढी थी ना। दो बार काढ ली झाड़ू। अच्छा, इसकी मेर लेके बड़ी बोलण लाग रही है। दो बार जब इसने काढ दी थी, तो तीसरी तू भी तो काढ सके थी, तू क्या करे थी भीतर ने? काम किस तै के कहो, मेरे ते कह सको हो। फिर तन्ने इब कह दी ना, तो तू ही कर ले। तू के महारानी सै, तू भी तो इस घर की बहू सै, अरे इसते छोटी। तो कर लेंगे, थ्यावस कर लो, ठीक सै। इब थ्यावस भी मैं करूं, किमे जबान घणी ना चलै है के? अर मन्ने बेरा है, तेरे सिखाई में आके या किमे कोन्या करदी। और तू है ना, चुपचाप खड़ी रह। तो या ना कर ले थोड़ा बहुत काम। क्यों कर ले? इस घर की बेटी है, या तो अगला घर जाओगी तो करना ही सै काम। ये तो सारी उम्र काम ए करती रहेगी, पहले पीर में करो, फिर सासरा में जाके करेगी। पीर में कुछ सीख के जागी ना, आगे जिद्दे काम करेगी अगली। थारले माँ बाप की ढाल कोन्या, जो इसे संस्कार दे के खड़े कर दिए। पहले तो भाज भूज के तो ब्याह करया है, न्यू बेरा होंदा मन्ने कि इसी निकलेगी तो उसे टाइम न्यू घर ते दबा दूं। अरे तेरी छाती पै आगी, जित आग लाग रही है। घणी ना बोले, बता दिए तेरे तै, अपनी औकात में रह के बात कर। मैं तो अपनी औकात में हूँ। औकात में ही सूं। तू माँ के सामी क्यूकर बोलै है? न्यू तो देख ले, तेरे तै बड्डी है वा। तो मैं भी तेरे तै बड़ी होऊंगी। तू उस पे के चढ़ा है? मेरे तै जवाब दे ना, मैं बताऊंगी तन्ने कौन बड़ा और कौन छोटा। क्या बताओगे थम? दांव बता दूंगी जो मन्ने बताना है, और म्हारे बीच में बोलने की जरूरत ना है। बोल लूंगी यार, मैं तो न्यूए बोल लूंगी। कड़े ना बोले, देख ले अपणे कानी। मैं तो अपणे कान देखण लाग रही हूँ, तू खुद कान देख। मन्ने लागदा कोन्या भाई तन्ने बुलार ते रहना है उरे, मन्ने न्यू लागे है ये जांदे के पैर दिखे तेरे। वो तो टाइम बताओगा कौन जागा कौन नहीं। के टाइम बताओगा? इसा के कर लेगी तू मेरा? मैं तो न्यू ही कहंदी आई हूँ, न्यू ही कहंदी रहूंगी। देख माँ, क्यूकर आगे के आगे जवाब देण लाग रही है। तू चुप रह, ठीक सै, पाणी में आग ना लगावे। हाँ, इसने क्या आग लगा दी? साची कह दी तो पाणी में आग ना लगावे। माँ, मैं काढ दूंगी झाड़ू। क्यों? काढ देगी? नहीं, काढ ले। और क्यों काढ देगी, तेरी बेटी काढ देगी झाड़ू। क्यों काढेगी मेरी बेटी? भारती। बहुत हो लिया है। के बहुत हो लिया है? पानी सर तै ऊपर जा लिया। तो किमे ना कहूँ ना, इसका मतलब यो कोन्या कि तू चपर चपर जबान चलाओगी मेरे सामने। पानी जावे तिर ले। तेरे लिए घणा ना हो गया है कड़े, हैं? कड़े तू न्यू सोचदी हो कि मैं राकेश ने बताऊंगी फोन करके, वो तेरी मेर ले लेगा। मैं कोन्या बताऊं किसे ते भी, ठीक सै? तू बताओगी उसते तो, मैं मैं क्यों बताऊंगी? जिब मैं अपने घर का मैटर संभाल सकूं हूं ना, बहुत हो ली है तेरी। तू खुद को संभलती ना, घर संभाल लेगी। तेरे ना टुकर टुकर सुणन लाग रही है, एक सारी लड़ाई की जड़ तो तू ही है, बारी लेके काढ क्यों ना रही हो? माँ, मैं काढ लूंगी। तू कद लग सहन करेगी? भारती, काढ दूंगी मैं, रहण दे। काम तो तेरी छोरी ही करेगी, ठीक सै? अच्छा, इसका मतलब तू इसने काम करण कोनी दे? तो इब तू ही काढेगी, काढ इसने। ले बारी, बारी ले। मानो सो के ना मानते? मैं तो कोन्या मानूं, मैं तो मेरी मर्जी ही चलाऊंगी, आज तक चलदी आई है। रुक जा तो तू। क्या रुक जाऊं? मन्ने बेरा था, यो ही काम करना तन्ने। कर दे जा, राकेश धोरे फोन कर तू, आण दे उसने भी, देख लूंगी मैं। हे हरामजादी, तन्ने अपने आप तो दिखता कोन्या के यो घर में इतना बड़ा कांस होण लाग रहा है? कर लिया ना यो काम, तो ये बात हो रही ना। माँ, सारी नाश की जड़ ए या है। ए, सही है बदनसीब, सारयां नै ना तितर बिखर करके मारेगी या, बहुत। बोल, काम कौन करेगा? के सही हो? बंदूक है माँ। बोल, कौन करा काम? ए, बंदूक तो सै, पर असली अक नकली है? असली है, नकली कोनी, खिलौने कोनी रखा करूं मैं। तो थोड़ा साइड में रख के बात कर ना इसने। भारती। साइड में तो घणे दिन रह लिया, मजबूरी में ठाणी पड़ी मन्ने या बंदूक। तो मैं कहण लाग रही हूँ ना कि मैं ना, तम ना करियो काम, मैं छोरी को खड़ी के देखण लाग रही है, बारी लिए लाग जाना है। करूँ। सासू अपनी, छोड़ दे। बेरा है, बचपन ते इन्ने ते खेल्या करती, नकली ना समझ लिए इन्ने। ना, मैं क्यां तै समझूं हूँ? अरे बेटा, इन छोटी छोटी बातां में बंदूक थोड़ी उठाया करै है। छोटी बात लागत नहीं भी, तेरा घर बर्बाद कर दिया। रांड नू कुत्ती करणी कोनी आंदी मन्ने, सीधी। चलो, ठीक सै, किमे करण की जरूरत कोन्या। मैं तो किमे कहूँ कोन्या थारे तै, थारा जी करै ना, वो कर लियो। अर मैं जाऊँ सूं बाला धोरै, हैं? भारती, यो ठीक कोनी था। अर देख, अपणे बड़े हैं वे, ये चीज अच्छी कोनी लागै। देख ज्योति, वो तो मन्ने बेरा है, बड़े है, अर इसमें पागल कोनी जो इन्हें मारूंगी मैं। अरे या बंदूक तो नकली है, अर इसमें कुछ कोनी, देख, न्यू ही चालै है। ये देख ले, लाग रही काम के। भाभी, राम राम भाभी। राम राम। बात सुण भाभी, एक तो घबराओ ना, मेरे तै बात कर, आराम तै कर। के बात करूँ जीतू तेरे तै? अर मैंने एक दिन पहले भी समझाया था कि तू मेरे तै बात ना करया कर अर ना म्हारे घर आया कर। इब घरां नहीं आंदा तो गलियां में टोकण लाग्या के? भाभी, मेरी बात सुण, मैंने कई बार हिम्मत कर ली, लेकिन आज मन्ने मौका मिल गया अपणे तै मिलण का, ठीक सै? और ये मेरी बात सुण, कम तै कम भी 2 महीने हो गए मन्ने या बात सोचदे, आई समझ में बात? आपके सिर पे भी भाई का साया कोनी, अर मेरी घरआली भी मन्ने छोड़ के जा रही है। हाँ, तो फिर के कहना चाहो तू? ये के कहना चाहूँ, आप ही समझ जाओ। तू पागल हो रहा है के? मैं नू चाहूँ भाभी, मन्ने बेरा है आपके घर ना आपके गेल के के अत्याचार हो रहे हैं और किस तरीके तै वो राखे हैं। जीतू, मेरे घर में मैं बहुत बढ़िया रहूँ हूँ और तन्ने ज्यादा सोच फिक्र करण की कोई जरूरत कोनी, ठीक सै? कुणबा में देवर लागे है तो देवर बन के रह, ज्यादा खसम बनण की जरूरत ना करे। तो या बात तो कहूँ भाभी, मैं दूसरा कोनी, कुणबे का हूँ। हाँ तो कुणबा का है, घी दूध लासी जो लेके जाओ, उड़े तै सीमित रख तू बातां ने, ज्यादा आगे क्यों बढ़ावे इन बातां ने? देख भाभी, मेरी बात सुण, या उम्र है ना, उम्र बहुत बड़ी है बे, नुए कोनी कटै या। मेरी उम्र जितनी कटेगी ना, उतनी कट जाएगी, चाहे मैं काल मर दी, चाहे आज मर जाऊं, तन्ने इस बात तै कोई मतलब कोनी। भाभी, मैं गलत कोनी और ना ही गलत तरीके तै कोई रिश्ता बनाना चाहता। जै नू चाहो ना, राकेश तै बात कर ले, ताई तै बात कर ले, मैं उन तै बात कर लूंगा। तन्ने किसी तै कोई बात कोनी करनी, ठीक सै? जितनी मैं कहण लाग रही हूँ ना, उतनी सुणाई कर ले। ईब तो चल तू मन्ने टोक भी ले है, आगे तै कदे इसा ना हो जाए, कदे मन्ने देख के मुंह फेरना पड़े। भाभी, मेरी बात सुण ले, मैं तो सिर्फ और सिर्फ नू चाहूँ हूँ कि दो हाथ है ना, ये एक हो जाए, बाकी मर्जी तेरी है। मेरी मर्जी या है, ना तो मैंने इस बारे में कदे सोचा और ना मैं सोचूं और ना कदे तू सोचिए। अगर तेरी लुगाई गई है ना, तो उसके गेले, उसकी यादां में रह, मेरे गेले रिश्ता जोड़न की कोशिश ना करे तू। भाभी, मैं गलत तरीके तै यो रिश्ता कोनी बनाना चाहता, समझ मेरी बात। मैं तन्ने किस तरह समझाऊं? और इब गली में जुलूस ना काढ़े मेरा, मैं हाथ जोड़ के या कहूँ हूँ, हाथ जोड़ के मैंने पहला कही थी, मन्ने बदनाम मत करे, क्योंकि मैं तो पहला ही बदनाम हूँ, मेरा घर आला चल्या गया। अरे मेरी और हिम्मत कोनी मेरे पे कि ताने सुण सुण के मैं जी लूंगी। भगवान के लिए मेरा पैंडा छोड़ दे जीतू। देख भाभी, सुण, सोच लिए। अच्छा, इनके बीच में यो सब चाल रहा है, इसका मतलब पूजा ठीक ए कहवै थी। अरे मन्नै तो नू सोची ले घर नै आ ज्या, बतला लिए होंगे। अरे घर घर नै नहीं, ये तो गालां में भी जुलूस काढण टिक रहे हैं मेरा। अरे संतोष, घणी ए बर्दाश्त कर ली तन्नै। अरे तो घर नै जाके अपना वाला काम करना ही पड़ेगा, नहीं तो पूरा गाम राम में बेइज्जती करवा देगा। रुक जा, भीतर बाद में जाइए। नू बता मन्नै, के सांग था यो? के हो गया माँ गो? अरे भीतर तो चाल्या करदा, चाल्या करदा, लोगां नै के जुलूस कढवावै तू म्हारा? के जुलूस कढवा दिया? मैं तो डंगा गेर के आई माँ। देख, आज मैं किसे की सुणेड़ी और नू कोन्या कहती ना भाई किसे का उस पर विश्वास कर लिया मन्नै। अपणी आंख्यां तै देख्या अर कानां तै सुण के आई सूं, जो तू जीतू गैल बतलावै थी। माँ, जीतू गैल के बतलाऊं थी मैं? अरे हरामण, नू तो तू रोंदी रह है सारी हाण, थारे बेटे की याद आवै है। मेरा तो जी कोनी लागदा, जी करै मर जाऊं। तेरा क्यां तै मरण नै जी करै था? तन्नै तो गुलछर्रे उड़ाणे बाहर लोगां गेली। माँ, के बोलण लाग रही, एक बार सोच तो ले। मन्नै दाऊं सोच लिया, तू सोचदी कोन्या बेशरम। अरे तेरी नहीं, कम से कम म्हारी इज्जत के बारे में तो सोच लेंदी। इज्जत सै म्हारी पूरे गाम राम में। अर तन्नै के करण लाग री तू गालां में यो? इसका मतलब तो यो हो गया, मेरी तो कोई इज्जत ए कोन्या। हाँ, कोनी तेरी कोई इज्जत है। जिब्बे तो तू काळो मुंह करवावै है बाहर जा जाके। माँ। चुप! बोले और है, एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। माँ, ऐसा कुछ गलत कोनी करया मन्नै, तू गलत सोचण लाग रही है। सारा सही करया है मन्नै, अपणी आंख्यां तै देख के आई सूं मैं, गलत कोन्या करया। अरे तू जागते नै पगाणे सुआण लाग रही है। माँ, इब के कर दिया इसने? ए, जीतू गैल लाग रही थी उड़ै चोंच में चोंच भिड़ाई। हे भगवान, घरां तो जो करया करदे वो करया करदे, बाहर भी क्यों कुकर्म करो तम? शर्म आ ले थोड़ा बहुत। के बोलण लाग रही है? अरे बेशरम, या तेरी या जो नहीं डटदी ना जो, हाँ, तू भी सुण ले इब, घणी मेर ले थी ना इसकी, देख के गुल खिलाण लाग रही सै या। के खिलाण लाग रही है? मेरे तै के पूछै है, इसकी माँ इतनी बण्या करै है, इससे तो पूछ ले ना, के गुल खिलावै सै बाहर या। माँ, ऐसा कुछ भी कोनी, तू गलत देख के आई अर गलत सुण के आई है। अरे म्हारा मुंह फूक देंदी, जे तन्नै कितै काळा मुंह करवाणा था, रांद काट देंदे। माँ। है, एक तू या बात क्यां तै भूल गई? तू विधवा सै, अर विधवा नै किस ढाल रहणा चाहिए? विधवा नै कोन्या इतना हक होता ना कि बाहर किसे तै बतलावै अर दूसरा ब्याह कर ले। माँ, मैं विधवा की ढाल ए रहण लाग रही, तम क्यों कोनी समझदे इस बात नै? बार बार यो ताना क्यों मारा करो मेरे? इतना दिन तो कोन्या समझी थी, पर इब दाऊं समझ गई कि तू किसे काम की कोन्या। थारे घरां चली जा, बैग उठा, अर आड़ै कोई काम कोन्या तेरा। माँ, मन्नै सारी बातां का बेरा है, ठीक सै? तन्नै सारी बातां का बेरा है? हाँ। और फिर भी तू इसकी मेर लेवै है? मेर तो सही लेऊं हूँ। नू बताओ ना, थारा बेटा बेटा नहीं, इसका भी कुछ जा रहा होगा, इसका भी तो आदमी होगा वो। तो जा रहा ना, जिब्बे तो कहूँ सूं, या विधवा है, या देखदी क्यां तै कोन्या भाई, विधवा होण के पाछे ना तो ये देख, ये मेहंदी लगा राखी इसने, अर ना कोई लत्ते पहरण ओढ़ण का कोई वो होता ना। तम नू बताओ, विधवा कोई जिंदगी कोनी होंदी? कोनी होती, विधवा नै तो नू जीणा पड़ै है जैसे एक जिंदा लाश हो। माँ, मैं उस तरह जीण लाग रही हूँ और थमनै कोनी दिखदा कि मैं जिंदा लाश हूँ या मेरे गेल के बणन लाग रही है। दुनिया के ताने, थारे ताने, मन्नै भीतरे भीतरे मारण लाग रहे, पर तम कोनी समझ सकते। इतनी तू मरदी ना, तू ऊपर नै जा लेंदी, पर तन्नै क्यां तै जाणा है? तेरे तो मुंह में राम, बगल में छुरी आळा काम सै। ऊपर तै तो टेसुए पा के दिखा दे, भीतर में काळा लिए बैठी है। अरे बाहर तै तो काळी थी थी, भीतर तै भी काळा सै कितना। माँ, इसके आग लागी रहै गेल गेल, तो मुंह भी देख लिया कर, इसकी उम्र के हुई है? फिर उम्र के हुई है तो दुनिया में चाल कितनी दिखा दूंगी। जो विधवा बैठी है, अपणा घरां बैठी है, ससुराड़ में दाऊं सासरा संभाल रही है अपणा। मन्नै कहणी तो नहीं चाहिए बात, लेकिन कह दूं हूँ, तड़कै तेरी छोरी गेल हो जाए हादसा, फिर? ए, मेरी छोरी के बारे में बोलेगी के? अरे तन्नै तो मैं नहीं, राकेश आके देखेगा। आंदी आंदी मैं राकेश धोरै भी फोन करके आई सूं, पहुंचण आळा है वो भी। उसनै भी तो बेरा लागै कि उसकी बहू उसके पाछै के करण लाग रही सै। हाँ माँ, वो काम तो होया ना तेरी बेटी गेल, इब तो चिंगारी लागी। अरे तू डट जा। ले, यो आ गया। माँ, के चल रहा है? चाल के रहा था, पूछ ले इसनै। अर बताऊं तन्नै असल बात के है, या रंगरलियां मनाण लाग रही सै लोगां गेली बाहर मुंह जाके, अर या तेरी बहू नू कहै है, अर तेरी बेटी गेल नू हो तो तू के करेगी बता? मेरी बेटी पै उंगली उठावेगी या? माँ, रंगरलियां किसी? पूछ ले, यही बता देगी। भाभी। लागै थारी भाभी सी है? ना। यो तो बाहर रहै है, इसनै के बेरा, म्हारे धोरै रहवै ना। अरे जीतू गेल काळा मुंह करवावै सै या। जीतू गेल काळा मुंह करवावै है? हाँ, अरे अपणी आंख्यां तै देख के आई हूँ, कानां तै सुण के आई सूं। मेरी बात सुणो, मन्नै सारी बात, भाभी, पहले तो रो ना, मन्नै सारी बात का बेरा पाट लिया है, ठीक है? अच्छा, इसका मतलब तेरी अर तेरे बहू की मिलीभगत सै, या बेरा तो मन्नै कोन्या। मन्नै बेरा पाट लिया था, मन्नै जीतू धोरै फोन कर दिया, वो आण लग रहा है। उसनै भी बुलाओ आड़ै, हैं? असली बिघन की जड़ तो वो ही सै। अरे, परिवार का होके परिवार पै ही गलत नजर डालण लाग रहा है। मेरी बात सुन, भाभी की जिंदगी कोनी के, हैं? ये आड़ै कमाई जागी, इसकी उम्र देख, अगर इसनै कोई जीवन साथी इसका छोड़ के चल्या गया, हैं? या जरूरी कोनी कि भाई के सहारै जिंदगी कटेगी, कोनी कटै। अगर कोई बालक होंदा तो भी कट जांदी। ओ भाई, ये है ना जिंदगी, ये तेरे बातां तै कोन्या चालै। समाज में रहणा है, अर जिस हिसाब तै समाज रहवै है ना, उसे ढाल तै रहणा पड़ेगा। विधवा की कोई जिंदगी कोन्या होती, उसनै उसे हालात में, चाहे अच्छे हो माड़े हो, उसे हालात में रहणा पड़ै है। उसनै अपणी खुशियां के बारे में सोचण का कोई हक नहीं। माँ, मेरी बात सुन, अगर विधवा नै, यो किसनै दे दिया भाई? समाज नै दे दिया यो? हाँ, दाऊं। अर इसे समाज में आपां रहवां हां, आपां नै भी करणा पड़ेगा यो। हाँ, मैं इस समाज नै मानता कोनी। तेरे ना मानण तै के होवै है भाई? मन्नै मानणा पड़ेगा ना, पहलां मैं सूं। मैं कोनी मानूं, ठीक सै? भाभी, तू तेरी जिंदगी जीणा चाहवै है? जीतू, बोल भाई, साथ निभाओगा मेरी भाभी का? बोल भाई जीतू। भाई राकेश, बोलणा के सै, वो तो मन्नै भाभी तै एक दो बार बात करी थी, मखा सुण भाभी, ना ही तो गोदी अर ना ही आंगली, यो जिंदगी कुकर लिकड़ेगी? अरे डट जा तू, राकेश के करण लाग रहा है यो? माँ, एक बार तू चुप रह, इस समाज के चक्कर में ना पड़े, एक बार चुप रह। अपणे घर के सदस्य हैं ना, उन कानी भी देख ले, उनकी खुशी कानी भी देख्या करैं। खुद खुद की खुशी इस समाज कानी कोनी, समाज खाण नै कोनी दे, समझ गई? भाभी, तेरै आगै हाथ जोड़ के प्रार्थना करूँ मैं, सच सच बता, जीतू गेल्यां जिंदगी काटण का इरादा है कोन्या? ना राकेश, मन्नै इस बारे में कदे सोच्या भी कोनी था। सोच्या कोनी, लेकिन भाभी, या जिंदगी है ना, पहाड़ सी है, कटै नहीं गी। जीतू है ना, जीतू भी सहारा बन जाएगा तेरा, समझ? के बोलण लाग रहा तू? अरे तो मन्नै बढ़िया छोरा है, कुछ ऐब नहीं उसमें। हैं? भाभी, देख, मन्नै तेरा छोटा भाई मान ले छे। भाई राकेश, मैं तो देखो इस रिश्ते तै राजी हूँ, बाकी भाई ज्योति की मर्जी अर थारी मर्जी। भाभी। ना राकेश। माँ देख ले, इब भी घर की इज्जत का ध्यान है इसका। इसनै एक बार बेटी की नजर तै देख, बहू की नजर तै ना देखै, एक विधवा की नजर तै ना देखै। अर जो ये विधवा है ना, या उसके करणे है, इसके खुद के करणे कोनी। माँ, तेरै आगै हाथ जोड़ के प्रार्थना कर रहा, इसकी जिंदगी कानी देख, म्हारा खून जळै है माँ। बेटा, सही कह है तू, शायद मन्नै ही गलत करया है इसके गेली। अरे समाज में रह के समाज आली पट्टी मेरी आंख्यां पै बंध गई और इस पै जुल्म करण लाग गई। अरे मेरे बेटे का तो जाणा उसके हाथ में था, अर मैं इल्जाम इस पै लगांदी रही, सारा दोष इस पै गेर दिया। संभाल माँ। डरै ना बेटा ज्योति, हो सकै तो अपणी इस निर्भाग माँ नै माफ कर दे। अरे तेरे पै इतना दुखां का पहाड़ टूट रहा, अर फेर भी मैं इतना जुल्म करती रही। अरे या बात मेरी बेटी के बारे में सोची ना, तो मेरी आत्मा झिझक गई। अरे मेरी बेटी गेली हो जांदा के उस गेली भी मैं नू ही करती। हाँ माँ। बेटा, हाँ, तू तो आज भी देख मना करै है, पर बेटा, या सासू, हाँ, सासू नहीं, माँ बण के तन्नै कहण लाग रही सै, इबे तेरी जिंदगी पड़ी है सारी। अर जीतू देख, दूसरा कोन्या, म्हारे परिवार का ही सै, अर इस गेल तू खुश रहवैगी। अर यो हाथ राजी राजी मैं अपणे हाथां तै इसके हाथ में देऊँ हूँ। अर जीतू, देख, जे इसकी आंख्यां में आज के बाद में आंसू आ गया ना, तो तेरी सोच लिए, ये कान खींच ल्यूंगी तेरे मैं। कद्दे भी शिकायत कोनी आवै ताई, कद्दे भी कोनी आवै। ठीक सै बेटा, बस रो ना। अरे के करण लाग रहा सै तू यो? भाभी चुप हो जा। भाभी कोन्या, माँ सूं मैं तेरी। सॉरी। भाभी के सोच सोच के भाभी आण लाग गया तन्नै। Sorry, sorry. Handle करूँ थी रे। ना, कोई बात नहीं। ले ले, ले ले। कोई ना, फिर ले ले। तू तो सैपे की माँ सै। मौसी, मौसी। भाभी कहूँ रे मैं, आज मेरै मौसी याद आ गई जाती। अरे।